सब दर्शक लोग के हाथ जोड़ के गोड़ लगत तनी, नमस्कार करतनी। बहुत रउआ सब के हम दिल से धन्यवाद देतनी, आभार व्यक्त करतनी कि रउआ सब वीडियो के देखिला, सब्सक्राइब करेले बानी रउआ सब, लाइक करीला, शेयर करीला, खूब रउआ सब लाभ उठाइला। तो आज हमने के एगो नया चीज़ के बारे में जानकारी, बहुत बढ़िया चीज़ के बारे में जानकारी लिहल जाओ वीडियो के माध्यम से। देखी बहुत लोग के कहेला आदमी कि बुखार लग गई बा, इतना कमजोरी हो गई कि उनका ना उठ जाता ना बैठ जाता, चले में झाई आ जाता, यानी कि बहुत आँख के सामने अंधेरा हो जाता, परेशानी बढ़ जाता। अब बुखार कहाला खिसा कि ऐसन बुखार बा कि हाथी के बल तोड़ देला। माने हाथी के बल तोड़े के मतलब ई मुहावरा कहे के मतलब कि रउआ शरीर के अंदर जौन बल बा, शक्ति बा, क्षमता बा, एकरा के एकदम कम कर दी, एकदम घटा दी। ऐसन बुखार ऐसन एगो चीज़ बा। तो जड़ बुखार लगला के बाद जौन कमजोरी होले, एकरा के दूर करे खातिर के बहुत बढ़िया उपाय हम बताओ तनी रउआ सबके, घरेलू चीज़, बहुत सुंदर चीज़। तो एकरा के ध्यान से सुनी कि रउआ अगर जड़ बुखार केहू के लाग गई, कमजोरी महसूस होता, मान ली कि दवाई वही भइल, बुखार छूट गई, ओकरा बाद भी बहुत कमजोरी हो जाला, चले में परेशानी हो जाला, कोनो काम आदमी करे में असक्षम हो जाला, ओकर क्षमता शरीर के कम हो जाला। तो एकरा के दूर करे खातिर के, कमजोरी के दूर करे खातिर के बहुत सुंदर एगो चीज़ हम बताओ तनी रउआ सब, ध्यान से एकरा के सुनी। अगर गाय के घी मिल जाता, देसी घी गाय के मिलेगी, तो वही गाय के घी में खूब बढ़िया से प्याज के छील के आ प्याज के छोटा छोटा टुकड़ा क के आ ओकरा के खूब वही गाय के घी में हल्का सेंधा नमक डाल के ओकरा के भूज दही। टेस्ट खातिर के सेंधा नमक डाली, स्वाद खातिर के बस। आ ओकरा के गाय के घी में भून के आ थाली में निकाल दी। एकरा बाद जब रोटी बनता, चाहे वो चना के होखे, चाहे जौ के होखे, चाहे गेहूँ के होखे, रोटी बनल और रोटी एकदम तावा पर से उतर के सीधे थाली में जाए, एने ओने ना धराए। रोटी एकदम गरम गरम बने आ उ थाली में एकदम सीधे रोटी तावा पर से उतर के जाए, आ वही घी में भूंजल प्याज के भुजिया के संगे धीरे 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 खूब चबा के, एकदम पूरा लार में ओकरा के मिला के आ धीरे धीरे चबा चबा के जितना इच्छा बा अपना इच्छा पर खाई, अधिक ना। ओकरा के सुबह सुबह नाश्ता करी, एकदम निश्चित रूप से एकरा पर ध्यान दी। और देसी गाय के घी रहे के चाहिए, ये पर हमेशा ध्यान दी, ना कि जौने तौने घी ना वो काम करी। जौन मिक्स घी आ जाई उ तो लीवर के खराब करी, लेकिन गाय के शुद्ध घी होके, देसी गाय के शुद्ध घी होके, और एकदम रवा भारतीय प्याज होके, चाइनीज ना होके के चाहिए। जौन कि हमनी के देसी, देखी प्याज और लहसुन ये औषधि के रूप में लिहल जा सकेला। तरवा कमजोरी के दूर करे खातिर के, जौन जड़ बुखार के बाद कमजोरी होला, वो कमजोरी के दूर करे खातिर के सुबह सुबह ही नाश्ता लेवे के चाहिए। रात में कुछ खाना वाना खइला के बाद आप अश्वगंधा के चूर्ण या तो बाजार से खरीद ली, या तो अश्वगंधा के ले करके पंसारी के दुकान से अपने यहाँ से ओकरा के खूब बढ़िया से मिक्सी में कूट के चूर्ण बना ली, ओकरा के रख ली। अश्वगंधा के चूर्ण ले लेवे के चाही, आ ओकरा के वही देसी गाय के दूध में ओकर छाली हटा के आ वही में डाल के दूध के उबाल देव, आ जब ठंडा हो जाई तो ओकर छाली हटा लेब। आ 1 गिलास दूध में 1 चम्मच यानी 3 से 6 ग्राम मात्रा डालल जाला। जे बड़ बा, बड़ के मतलब जैसे बड़ के मतलब वयस्क बाटे, जे एडल्ट बा, तो ओकरा के 6 ग्राम के मात्रा दियाई। जे 12 साल के नीचे के बा ओकरा के 3 ग्राम के मात्रा दियाई। 1 गिलास दूध में डाल के ओकरा के धीरे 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 मिला के पी ली, आराम से सुत रही। जड़ बुखार के बाद जौन कमजोरी बा वो मात्र 10 से 15 दिन जात जात और एकदम बुलंदी शरीर में आ जाई। आ सुबह में जौन हेल्दी हम
नाश्ता बतौले बानी चना मूंग वाला, ओकरा के भी रउआ सब कर सकतानी। आ चुकंदर सलाद वगैरह है जौन बा एकरा संगे लीही, एकदम रउआ शरीर में बल आ जाई। तो इ जड़ बुखार के बाद जौन कमजोरी बा ओकरा के दूर करे के उपाय हम बतौनी। आ एकरा के रउआ सब अपना जीवन में उतारी, जरूर लाभ मिली एकदम निश्चित रूप से। जय जय भोजपुरी, घर घर भोजपुरी कार्यक्रम में हम सबके स्वागत करतानी।